अस्सलाम वालेकुम नाज़रीन राजधानी टाइम प्रोग्राम से गॾु मां आहियां गौहर गांगरो। नाज़रीन, क़ौमी असम्बली जो इजलास हलंदड़ आहे। अपोज़िशन ऐं हुकूमत जे विच में जेका बजट इजलास जी कार्रवाई जे हवाले सां मुआहिदो थियो उन ते अमल आहे। अॼु जो जेको इजलास आहे उहो स्मूथ हलियो ऐं को बि गौड़ घमसान या हुकूमत अपोज़िशन जे विच में को हंगामो कोन थियो। ऐं ॾिसिजे त हाणे बजट पास थियण ताईं इहो इजलास इन ई पेस में हले थो या वरी जॾहिं क़यादत अचे थी अपोज़िशन जी, अपोज़िशन लीडर या बिलावल भुट्टो ज़रदारी, त पोइ इहा नोक झोक शुरू थी वञे। हाणे ॾिसिजे त हुकूमत ऐं अपोज़िशन इन मुआहिदे ते केतिरो अमल दरामद कनि थियूं। जॾहिं त सुध समाज जा वफ़ाक़ी वज़ीर फवाद चौधरी कराची में सिंध हुकूमत ते तनक़ीद कई आहे ऐं हुनजो चवणु हो त वफ़ाक़ पारां जेको पैसो मिले थो सिंध हुकूमत खे उहो लांचुनि जे ज़रिए ॿाहिरि हले वञे थो या दुबई वञे थो या कैनेडा में वञे थो, उहो अवाम ते ख़र्च नथो थिए। ऐं हुन इहा दावा कई त जेका सिंध हुकूमत आहे पाकिस्तान पीपल्स पार्टी का बि सिंध जे अवाम जे लाइ का बि कोशिशि न कई आहे, का बि डिलीवर न करे सघिया आहिनि, जंहिं सबबु हुननि जो ख़्यालु आहे त 2023 जी जेका आम चूंड हूंदी उन में पाकिस्तान तहरीक इंसाफ़ सिंध मां बि स्वीप कंदी। इहा त ख़ैर इन जी दावा आहे। जॾहिं त सिंध हुकूमत ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी फवाद चौधरी जे अहिड़े बयान खे रद्द कयो आहे ऐं जॾहिं त चयो वियो इहो आहे त जेको फवाद चौधरी ऐं वफ़ाक़ी वज़ीर आहिनि सिंध हुकूमत ते ॻाल्हाइनि था, इहे वफ़ाक़ पारां सिंध ते हमिलो आहे, सिंध ते हमिलो करार ॾिनो वियो आहे। ॾिसिजे त हाणे इहे मामला कीअं थियनि था, छो त जेके सिंध जा जेके बि तकरारी मामला आहिनि या जेके सिंध खे रिज़र्वेशन आहिनि CCI जे प्लेटफॉर्म ते बि इहे मामला रखिया वेंदा आहिनि ऐं उहे सिंध खे इहा शिकायत आहे त जेके सिंध जा आइटम आहिनि उहे हमेशह डिफर कया वञनि था ऐं सिंध जे मसइलनि खे वफ़ाक़ जे सित ते हल नथो कयो वञे। जॾहिं त CCI जो इजलास अॼु वज़ीर आज़म सदारत हेठि थियो आहे ऐं जेका बिजली जी पॉलिसी आहे 2021 जी उहा पास कई वई आहे। जॾहिं त बिजली जे हवाले सां सिंध जे वॾे वज़ीर मुराद अली शाह बि उन इजलास में शरीक थियो ऐं सिंध में जेका तवील लोड शेडिंग आहे उन ते पिणु एहतजाज कयो ऐं सिंध जा जेके प्रोजेक्ट आहिनि सिंध हुकूमत जा बिजली जे हवाले सां उन्हनि जे विकिरे जो राइट ॾियण जे हवाले सां वॾे वज़ीर ॻाल्हि रखी आहे, पर उहा जेतोणीकि इहा ॻाल्हि हिन वक़्तु उन जी मंज़ूर न कई वई आहे। इन क़िस्म जा रिज़र्वेशन बि मुराद अली शाह रखिया आहिनि। अॼु इहे मिड़ई मामला आहिनि, इन ते अॼु असां डिस्कस कंदासूं। नाज़रीन, हिन वक़्तु असांखे स्टूडियो में जॉइन कयो आहे शाकिर सोलंकी साहब, जेको तज्ज़िया निगार ऐं सीनियर सहाफ़ी आहे ऐं पॉलिटिकल इशूज़ ते संदसि गहरी नज़र आहे। अॼु असां स्टूडियो में सॾायो आहे शाकिर सोलंकी खे, त पॉलिटिकल डेवलपमेंट जी माहिराना राय उनखां असां वठंदासीं। अस्सलाम वालेकुम शाकिर साहब। शाकिर साहब, इहो ॿुधायो त हाणे खोड़ मामला आहिनि, असम्बली जो गोड़ हो, वरी मफ़ाहमत हुई, स्पीकर जी अदम एतमाद हो, इहे सभु मामला पंहिंजी जॻह ते आहिनि, पेंडिंग में बि आहिनि, पर शहबाज़ शरीफ़ साहब APC सॾाई आहे। तव्हां छा था सम्झो त अचानक APC सॾाइण जी ज़रूरत छो महसूसु कई? छा हिकु भेरो ॿीहर अपोज़िशन जेका परे थी वई वरी गॾिजे पई? गौर साहब, इहे ॿ इशूज़ आहिनि मुंहिंजे ख़्याल में। हिकिड़ो त हुकूमत सां मफ़ाहमत, ॿियो वरी अपोज़िशन जा पाण में जेके मसइला आहिनि ऐं APC। हुकूमत सां मफ़ाहमत जे मामले ते मुंहिंजी इंफॉर्मेशन इहा आहे त मौलाना फज़लुर रहमान नाख़ुशि आहे। मौलाना फज़लुर रहमान जॾहिं शहबाज़ शरीफ़ ॾे वियो हो, जंहिं ॾींहुं शहबाज़ शरीफ़ ते जेके 2 ॾींहं 3 ॾींहं तक़रीर न करणु ॾिनी वई, शहबाज़ शरीफ़ किताब हिक ॿिए खे मारिया विया ऐं शहबाज़ शरीफ़ खे बि किताब मारण जी कोशिशि कई वई, मेंबरनि लाबीअ में वठी आहे। उन ॾींहुं मौलाना वियो शहबाज़ शरीफ़ जे घर शाम जो इज़हार यकजहतीअ जे तौर ते, त मौलाना हुनखे मना करे आयो त ख़बरदार जे हुकूमत सां सुलह कयो थी या मफ़ाहमत कई थी, जेकॾहिं मफ़ाहमत कई त पोइ तोसां असांजो जहिड़ो हूंदो, पोइ असांजो जहिड़ो तोसां हूंदो जेकॾहिं मफ़ाहमत कई। इहे अल्फाज़ आहिनि मौलाना जा, इहे कंफर्म ख़बर थो ॾियां। उन जे बावजूदि शहबाज़ शरीफ़ मफ़ाहमत कई, शायदि मथों जो प्रेशर हो अपोज़िशन ते बि हुकूमत ते बि, जेके इतला मिलनि था, त इन जे करे हुननि जी मफ़ाहमत थी आहे। हाणे शहबाज़ शरीफ़ साहब वरी APC घुराए पियो। APC बुनियादी तौर ते घुराए पियो इलेक्शन रिफॉर्म्स ते, इंतिखाबी इस्लाहात ते, छाकाणि त हुकूमत जेके बिल मंज़ूर कराया हुआ 21-10 जून ते, तव्हांखे यादि हूंदो, जेको बिलडोज़ करे ऐं मंज़ूर कराया विया, अपोज़िशन चीखंदी रही, रड़ियूं कंदी रही त बाबा कोरम पूरो कोन्हे। 3 दफ़ा अपोज़िशन निशानदेही करण जी कोशिशि कई आहे, लेकिन डिप्टी स्पीकर न ॿुधी का बि हुननि जी अपोज़िशन जी, ऐं हुन 21 मंज़ूर कराए छॾिया बिल। उन में इंतिखाबी इस्लाहात वारो बिल बि शामिलु आहे, चूंड सुधारण वारो।
उन खां पोइ अपोज़िशन डिप्टी स्पीकर जे ख़िलाफ़ तहरीक अदम इत्माद जमा कराई। हुकूमत हिननि सां कमिटमेंट कई त बाबा इंतिखाबी इस्लाहात वारे बिल समेत 21 बिल ई वापसि था वठूं ऐं इहे तव्हां सां वरी अपोज़िशन जा जेके तजवीज़ूं आहिनि या तरमीमूं आहिनि या रिज़र्वेशन आहिनि उहे असां उन्हनि खे नज़र में रखी वरी ॿीहर ऐवान में आणींदासीं। इहा कमिटमेंट कई अपोज़िशन खां, वापसि करायूं तहरीक अदम इत्माद डिप्टी स्पीकर कासिम सूरी जे ख़िलाफ़ु। हाणे अपोज़िशन वापसि कई और ॿिए ॾींहं ते हुकूमत फिरी वई। जेको यू टर्न वठंदी आहे हुकूमत हमेशह। बाबर रहमान प्रेस कॉन्फ्रेंस कई त बाबा को बिल वापसि न थींदो, बिल क़ानूनी तरीक़े सां मंज़ूर थिया आहिनि, हाणे अॻिले प्रोसेस में हलिया विया आहिनि, माना सेनेट में मंज़ूर थींदा। हाणे इहो हुकूमत जॾहिं अपोज़िशन सां ॻाल्हाइण लाइ तयारु न आहे, इलेक्शन कमीशन बि ख़त लिखी चुकी आहे हुकूमत खे। इलेक्शन कमीशन खे इन इंतिखाबी सुधारण वारो जेको आहे बिल, इन ते इलेक्शन कमीशन खे बि एतिराज़ आहिनि। 57 तरमीमूं हिननि शामिलु कयूं आहिनि, शिकूं शामिलु कयूं आहिनि। उन्हनि मां इलेक्शन कमीशन चए थो 35 सां त असां एग्री कयूं था, पर ही असांजूं तजवीज़ूं आहिनि, तरमीमूं आहिनि, सिफ़ारिशूं आहिनि, इहे हिननि में शामिलु कयूं वञनि। हुकूमत उहा करण लाइ तयारु न आहे। इलेक्शन कमीशन खे एतमाद में न वरितो वियो आहे, अपोज़िशन खे एतमाद में न वरितो वियो आहे। हाणे अपोज़िशन पंहिंजी शहबाज़ शरीफ़ इहो पंहिंजो फ़ैसिलो पाण कयो आहे त अपोज़िशन जमातुनि जी APC घुरायां, जंहिंमें इलेक्शन कमीशन खे बि घुरायां, जेके चूंडुनि जी जेका मॉनिटरिंग करण वारा इदारा आहिनि। 1 पॉइंट एजेंडा हूंदी, पर इन ते बि मौलाना मां ख़बर थो ॾियांव तव्हांखे भला, APC एक्सपेक्टेड जेका आहे उहा आहे ख़मीस ते थियणी आहे, 24 तारीख़ ते। ऐं 24 तारीख़ ते मौलाना शायदि मुंहिंजी इंफॉर्मेशन आहे, मुंहिंजी इंफॉर्मेशन बि आहे, तजियो बि आहे, इन में गॾोगॾु मौलाना शायदि न ईंदो APC में। उन जा 2 रीज़न आहिनि। हिकिड़ो रीज़न इहो त मौलाना बिलावल भुट्टो ज़रदारी सां वेहणु पसंदि नथो करे, छाकाणि त मौलाना शर्त रखियो हो त बिलावल भुट्टो ज़रदारी ऐं पीपल्स पार्टी पंहिंजी ग़लती तस्लीम कनि, जेको पेपर फाड़ियो अथऊं ऐं जेको यूसुफ रज़ा गिलानी खे हुकूमती बेंचुनि जा वोट वठी ॾिना अथऊं। इहो कीअं त पहिरियां त ईअं तसवुरु कयो पियो वञे त मौलाना साहिब जी ज़रदारी साहिब सां पीपल्स पार्टी सां एॾी वेझड़ाइप आहे जो अॻिते हली ईअं न नवाज़ शरीफ़ अकेलो थी वञे ऐं ज़रदारी साहिब मौलाना साहिब। आम तासुर त इहो आहे, ऐं ॿिए तरफ़ वरी सूरत हाल एॾी वञाइनि था। इहो तासुर हाणे कोन्हे, इहो अॻु में हुयो। अॻु में ज़रदारी साहिब ऐं मौलाना पाण में क्लोज़ हुया। हिननि जो उस्ताद बि हिकिड़ो ई रहियो आहे, नवाबज़ादा नसरुल्लाह ख़ान। हिननि जी तरबियत सियासी जेका आहे नवाबज़ादा कंदो रहियो आहे, त हाणे ही पंहिंजो उस्ताद हुनखे मञींदा आहिनि ॿई। ऐं हिननि जी दोस्ती त माना इहा ज़ाहिर आहे जग मशहूरु आहे मौलाना ऐं ज़रदारी साहिब जी, पर हाणे ईअं न आहे। हाणे छाकाणि त ज़रदारी साहिब जा जेके फ़ैसिला 8-10 सालनि में ज़रदारी साहिब कया आहिनि BBA जी शहादत खां पोइ, हाणे पीपल्स पार्टी जो दौरु, नून लीग जो दौरु गुज़रियो, हाणे इन्हनि 10 सालनि में वरी 3 साल 13 सालनि में ज़रदारी साहिब जेके फ़ैसिला कया आहिनि उन्हनि जे करे माना ट्रस्ट ख़राबु थियो आहे मौलाना ऐं ज़रदारी साहिब जे विच में। हाणे मौलाना क्लोज़ थियो आहे नवाज़ शरीफ़ जे, जीअं अॻु में ज़रदारी साहिब जे क्लोज़ हूंदो, हाणे नवाज़ शरीफ़ सां क्लोज़ आहे। ऐं नवाज़ शरीफ़ बि मौलाना ते ट्रस्ट करे थो, मौलाना बि ज़रदारी साहिब नवाज़ शरीफ़ ते ट्रस्ट करे थो। तव्हांखे यादि हूंदो जॾहिं PDM ठहियो त उन वक़्तु मौलाना खे जॾहिं सरबराही मिले पई त इहा तजवीज़ बि मौलाना खे नवाज़ शरीफ़ कयो ऐं बिलावल भुट्टो ज़रदारी एतिराज़ु कयो। इहो तव्हांखे यादि हूंदो, एतिराज़ु कयो त बाबा इहा रोटेशन ते रखणु घुरिजे, चेयरमैनी जेका आहे, सरबराही जेका आहे, सदारत PDM जी, माना मौलाना परमानेंट सदर न रहे। 3 महीना 2 महीना 4 महीना 1 महीनो मतिलबु कुझु हफ़्ता ईअं रखो, वरी 2 हफ़्तनि खां पोइ 2 महीननि खां पोइ वरी ॿी पार्टीअ खे ॾियो, पीपल्स पार्टीअ खे ॾियो, वरी 3 पार्टीअ खे नून लीग खे ॾियो। मौलाना इहा बि ॻाल्हि न वणी हूंदी। हा, इहा जेकॾहिं ज़रदारी साहिब ऐं मौलाना जे विच में जेकॾहिं ट्रस्ट डिफिसिट न हुजे, हा फ़ुक़दान न हुजे हा एतमाद जो, त मुंहिंजो ख़्यालु आहे त बिलावल भुट्टो ज़रदारी इन क़िस्म जी ॻाल्हि न करे। ऐं ॿियो इहो पीपल्स पार्टी पंहिंजी ग़लती जेका मौलाना चए थो ग़लती तस्लीम कयो, हलिया अचो वापसि। उहा तस्लीम करण बजाए सीनू ताणे पीपल्स पार्टी इहो चवंदी थी रहे त बाबा असां पेपर फाड़ियो आहे, बिलावल साहिब पाण चयो आहे। पीपल्स पार्टी अचण ई नथी चाहे, पीपल्स पार्टी नथी अचणु चाहे त मौलाना बि हुन सां नथो वेहणु चाहे। मुंहिंजी इंफॉर्मेशन इहा आहे त मौलाना शहबाज़ शरीफ़ जे APC में शायदि न आहे, ज़्यादातर इम्कानात इहे आहिनि त मौलाना न ईंदो।
ऐं हिकिड़ो त मौलाना वेहण नथो चाहे बिलावल भुट्टो ज़रदारी सां जेसीं ताईं हू पंहिंजी ग़लती उनजो तस्लीम नथा सबबु इहो कनि। बि आहे त मौलाना साहब ज़ाहिर आहे राइट विंग जो आहे, नवाज़ शरीफ़ बि राइट विंग सां इहो त तालुक़ु अॻु में आहे, बि हुयो, इहो अॻु में बि हुयो। त ॾिसो शायदि हू मुस्तक़िल तौर ते कंफर्टेबल नवाज़ शरीफ़ सां न न न हिकिड़ो ॾिसो अॻु में बि पीपल्स पार्टी इहा ई सेक्युलर पार्टी रही आहे न, इन सां छो मौलाना कंफर्टेबल हुयो, मौलाना हुयो कंफर्टेबल। हाणे हिकिड़ो रीज़न इहो लेफ्ट ऐं राइट वारो न आहे मुंहिंजो ख़्यालु आहे। हीउ जेको हाणे ब्लाक जेके नवां ठहनि पिया ख़िते में, मिसाल चाइना आहे, सी पेक, ॿिया मामला, हीअ जेको नई सियासत ख़िते जी बदिलिजे पई न, उन में ही मूंखे लॻे थो उन में ईंदड़ दौर में पाकिस्तान जे सियासत जो बि हिकिड़ो नक्शो, हिकिड़ी लकीरूं खिचजनि पियूं त बाबा ही पार्टियूं हेॾे हूंदियूं, ही पार्टियूं हेॾे हूंदियूं, त फ्यूचर मौलाना ऐं नवाज़ शरीफ़ जो मूंखे गॾियल नज़र अचे थो। इहे ॿई जमातूं गॾु हूंदियूं, नून लीग ऐं पीपल्स पार्टी। अच्छा हिकिड़ी ॿी ख़बर तव्हांखे ॾींदो हलां त मौलाना 22 तारीख़ ते सुभाणे मौलाना वञे थो सिंध जे दौरे ते वञे थो ऐं पूरो हफ़्तो मौलाना हूंदो कराचीअ में। 29 तारीख़ ते मौलाना वापसि ईंदो। हाणे तव्हां ॿुधायो 24 ते शहबाज़ शरीफ़ जी एक्सपेक्टेड जेका APC आहे, जेका मौलाना खे ॿियनि खे ॿुधायो वियो आहे त 24 तारीख़ ते ख़मीस ते मां APC घुराइण थो चाहियां, त उन 24 ते त मौलाना हूंदो कराचीअ में, छाकाणि त 29 जुलाई ते जेको जलसो कराचीअ में कयो पियो वञे, उन जे हवाले सां मौलाना जो शेड्यूल अॻु में तय थियलु हुयो कराचीअ जो। कराची, हैदराबाद, सिंध जे ॿियनि ज़िलनि में बि मौलाना वञे पियो ऐं पूरो हफ़्तो मौलाना रहंदो सिंध में। त मौलाना माना ॿियो रीज़न इहो ॿुधाए थो वञे त बाबा APC असांजे शेड्यूल में आहे ई कोन मौलाना जे में, मौलाना जो शेड्यूल पंहिंजो आहे। ऐं मौलाना शहबाज़ शरीफ़ जे इन मफ़ाहमती अमल खां बि नाख़ुशि आहे। जॾहिं झले आयो मौलाना वञी शहबाज़ शरीफ़ खे त बाबा हुकूमत सां मफ़ाहमत न आहे करणी, जेकॾहिं मफ़ाहमत कई त पोइ तोसां जहिड़ो हूंदो। त उनजे बावजूदु शहबाज़ शरीफ़ अलाए कहिड़े प्रेशर तहत मफ़ाहमत कई आहे। टियों इहो त मौलाना इन ते बि मां नोट कयो आहे। हाणे मुंहिंजी रिसेंटली मुलाक़ात थी मौलाना सां 3-4 ॾींहं पहिरियों, उन में मौलाना जेके ॻाल्हियूं कयूं, हुनजे ॻाल्हियुनि मां मूं अंदाज़ो इहो कयो आहे त मौलाना इहो थो सम्झे त शहबाज़ शरीफ़ जेको कुझु करे पियो मफ़ाहमत ऐं पीपल्स पार्टीअ सां जेका दोस्ती जो तल्लुक़ु जेको वधायो अथई, इहो बि इन खां नवाज़ शरीफ़ बि शायदि ख़ुशि कोन्हे, मौलाना बि ख़ुशि कोन्हे, मरियम नवाज़ बि ख़ुशि कोन्हे जेको शहबाज़ शरीफ़ सियासत करे पियो पार्लियामेंट जे अंदरि। हू इहो सम्झनि था त शहबाज़ शरीफ़ खे पीपल्स पार्टी ईअं यूज़ करे पई पार्लियामेंट में जीअं PDM खे ॿाहिरि यूज़ कंदी रही ऐं पंहिंजा मामला सिधा करे वरी PDM खे टोड़ियूं निकिती हली वई। शहबाज़ शरीफ़ सां बि हथु कंदी, शहबाज़ शरीफ़ खे ख़बरदार बि कयो वियो आहे। पर हाणे नवाज़ शरीफ़, मौलाना, मरियम नवाज़ सभु ख़ामोशीअ सां मॉनिटर कनि पिया, ॾिसनि पिया सूरत हाल खे, त ॾिसूं त रिज़ल्ट छा थो अचे। शहबाज़ शरीफ़ कोशिशि त करे थो, शहबाज़ शरीफ़ हूअं ई मफ़ाहमत वारी सियासत किथों हलंदी आहे इहा तव्हां ठीकु आहे। शाकिर सोलंकी साहब तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां टाइम ॾिनो। नाज़रीन हिते वठूं था मुख़्तसिर ब्रेक बाद हाज़िर थींदासीं। नाज़रीन वेलकम बैक। नाज़रीन हिन वक़्तु टेलीफोन लाइन ते असांखे जॉइन कयो आहे JUI जे मरकज़ी तरमान मोहम्मद असलम गौरी साहब। अस्सलाम वालेकुम गौरी साहब। वालेकुम अस्सलाम जी। गौरी साहब ये बताएं कि कौमी असम्बली का जो माहौल है, पहले तो शोर शराबा हुआ, अपोजिशन और हुकूमती बेंचेस की तरफ से जो माहौल बना आपने देखा, तो अभी मुफाहमत हुई है। आपको क्या समझते हैं कि ये मुफाहमाना जो अमल है ये इस पे JUI का क्या मौक़िफ़ है? देखिए, पहली बात तो यह है कि जो बजट पेश किया गया है वो बिल्कुल गलत अदाद-ओ-शुमार पर मुश्तमिल है और कौम की हालत और खजाने की हालत और पूरी दुनिया जानती है पाकिस्तान इस वक्त किस हालत में खड़ा हुआ है। अब ये इस तरह का एक बजट पेश करके, अब अपोजिशन का काम तो होता है कि वो बजट जब पेश होता है तो अपना एहतजाज रिकॉर्ड कराती है, अपना मसाइल सामने लाती है, तो छोटा मोटा हल्ला गुल्ला होता है। लेकिन इस तरह नहीं होता जिस तरह से पहली दफा पाकिस्तान की 70 साल तारीख में ये हुआ है कि खुद हुकूमती बेंचों ने जो एहतजाज किया, जो शोर बचाया, जिस तरह हल्ला गुल्ला, जो हंगामा, लगता था कि ये वही पुराना डी चौक वाला ड्रामा चल रहा है जो पहले इमरान खान साहब किया करते थे। और उसका मकसद सिर्फ ये था
کہ عوام کی نظر توجہ جو ہے اور یہ بجٹ سے ہٹتا ہے. اکثر صرف بجٹ سے توجہ ہٹانے کے لیے یہ پورا ایک ڈرامہ کریٹ کیا گیا. اور میں سمجھتا ہوں اگر اپوزیشن نے ان کے ساتھ کچھ ایسے سیشن کو چلانے کی بات کی ہے تو یہ چلے گا نہیں، اس لیے کہ اپوزیشن تو پھر ان کی ترقیق کرے گی، ان کے بجٹ پاس کرنے میں رکاوٹ بنے گی تو پھر یہ وہی کام شروع کر دیں گے، پھر یہ ہنگامہ آرائی کریں گے. اور یہ خود حکومت ہنگامہ آرائی کرا رہی ہے. اپوزیشن تو کوآپریٹ کرنا چاہتی ہے ملک کی سلامتی کے لیے کہ جب تک یہ سارے ہمارے سر پر مسلط ہیں عوام کی بہتری کے لیے کوئی اچھی اقدامات کر لیے جائے. وہ کہ ہم نہیں چاہتے کہ ایک گھنٹہ بھی اس قوم کے اوپر مسلط رہے، لیکن بدقسمتی ہے جب مسلط ہے تو یہ بجٹ بھی انہوں نے پیش کرنا ہے، وزیر اعظم بھی یہ ہے، تو ہم چاہتے کب اس کا عوام پر کب اس کا بوجھ ہو تاکہ ہم کٹوتی کی تحریک کے دوسری چیزیں بجٹ میں پیش کریں. لیکن حکومت ہنگامہ آرائی، اب میں آپ کو یقین سے کہتا ہوں کہ آپ دیکھے گا اس کو پھر دوبارہ اسی ہنگامہ آرائی کے نظر یہ حکومت خود کرے گی، اپوزیشن نہیں کرے گی. اپوزیشن تو چاہتی ہے کہ ہماری تحریکیں آئیں اور اس میں کٹوتی کی تحریکیں آئیں، ادر چیزیں آئیں تاکہ عوامی بجٹ اس کو تھوڑا بہت عوام کو ریلیف کے لیے جو ہم کر سکتے ہیں وہ کیا جائے. گوری صاحب یہ بتائیں کہ اطلاعات یہ ہیں کہ مولانا فضل الرحمان صاحب نے اپوزیشن لیڈر شہباز شریف کو منع کیا تھا کہ حکومت سے کوئی بھی مفاہمت نہیں کرنی ہے کیونکہ حکومت جس ڈگر پہ ہے اس کو فیور نہیں دینی ہے. اس کے باوجود مفاہمت کی گئی، اس کو جے یو آئی کس نظر سے دیکھتی ہے؟ کیا آپ اس کو ویلکم کرتے ہیں یا کوئی ریزرویشن ہے اس پہ؟ دیکھیے، مفاہمت سے مراد یہ ہے کہ حکومت کو کوئی ریلیف دیا جائے نا. یہ حکومت کو ریلیف نہیں ہے، یہ انہوں نے جو کچھ بھی کیا ہے یہ اسمبلی چلا رہے ہیں. اسمبلی چلانے کے لیے لڑائی کی تو مولانا فضل الرحمان نے کبھی بھی حمایت نہیں. مولانا نے حکومت کو ریلیف دینے کی مخالفت کی ہے کہ ہم حکومت کو پرولانگ نہ کریں، اور میرا خیال ایسی کوئی چیز ہوئی نہیں ابھی تک. اس طرح کوئی چیز نہیں ہے. یہ اسمبلی کا سیشن چلانا، اس میں تو جے یو آئی کے ارکان بھی شامل تھے، ہم لوگ بھی شامل تھے، ہمارے ساتھی بیٹھے ہوئے وہاں پر. میں سمجھتا ہوں ایسی کوئی مفاہمت ابھی تک منظر عام پہ نہیں آئی کہ شاید کہ اپوزیشن لیڈر نے انہیں تو بجٹ میں ریلیف دینے کی بھی سوچا ہو یا کوئی ایسی چیز سامنے آئی. ایسی کوئی چیز نہیں. سیشن اگر چل رہا ہے تو سیشن چلانا تو دونوں فریقین کا حق بنتا ہے، اور میں سمجھتا ہوں اس کو مفاہمت نہیں سمجھتے. یہ ضرورت ہے کہ یہ اگر اسمبلی کو باوقار طریقے سے چلایا جائے، جو کہ چل نہیں رہی پچھلے 3 سال سے. گوری صاحب، پاکستان پیپلز پارٹی، مسلم لیگ نواز، جے یو آئی کا بھی یہی موقف تھا کہ یہ بجٹ ہے، اس میں عوام کا کچھ بھی نہیں ہے اور حکومت بجٹ بھی پاس نہیں کر پائے گی، ان کے پاس اکثریت بھی نہیں ہے، مزاحمت بھی نہیں ہے. تو کیا یہ ہم سمجھ لیں کہ ابھی اپوزیشن اسپیس دے گی اور آرام سے بجٹ پاس کروانے کے حوالے سے فیسلیٹیٹ بھی کرے گی؟ نہیں، ایسا کوئی فیصلہ نہیں ہوا کہ ہم کوئی ان کو اسپیس دیں گے یا بجٹ پاس کرنے میں ان کے ساتھ تعاون کریں گے. ایسا کوئی فیصلہ نہیں ہوا. یہی وہ تعاون ہے جو آپ پہلے کہہ رہے تھے نا. آپ یا تعاون نہیں، ایسا کوئی تعاون کا فیصلہ نہیں ہوا ہے حکومت کے ساتھ. گوری صاحب یہ بتائیں کہ ایک تاثر یہ بھی ہے کہ اپوزیشن یہ سمجھ رہی ہے کہ پاکستان پیپلز پارٹی پارلیمنٹ میں، اور شہباز شریف صاحب جو اس وقت پارلیمنٹ میں ہیں، شہباز شریف صاحب کی ملاقات بھی ہوئی ہے شہباز شریف صاحب سے. تو جے یو آئی کا اس حوالے سے کیا تاثر ہے؟ کیا جو جس طرح پہلے پی ڈی ایم میں پاکستان پیپلز پارٹی شامل تھی اس کے بعد چھوڑ گئی، ابھی جو دوبارہ شہباز شریف صاحب نے رجوع کیا ہے پیپلز پارٹی سے، کیا سمجھتے ہیں کہ یہ پھر قربت چلے گی یا پی ڈی ایم والا تجربہ دوبارہ دہرایا جائے گا؟ یہ تو میں نہیں سمجھتا کہ رجوع کس نے کیا، شہباز نے کیا یا اس نے کیا، آپ بہتر سمجھتے ہوں گے. لیکن پی ڈی ایم کے اجلاس میں میاں شہباز شریف نے کہا تھا کہ میں بحثیت اپوزیشن لیڈر میں چاہتا ہوں پوری اپوزیشن کو ساتھ لے کے چلیں. تو پی ڈی ایم ایک علیحدہ فورم ہے. پیپلز پارٹی آج پی ڈی ایم میں نہیں ہے، عوامی نیشنل پارٹی پی ڈی ایم میں نہیں ہے. پی ڈی ایم ایک علیحدہ فورم ہے، جبکہ قومی اسمبلی میں اپوزیشن لیڈر کا کردار اور اپوزیشن کا کردار ایک علیحدہ فورم ہے. تو اس پہ پی ڈی ایم نے ان کو باقاعدہ اجازت دی تھی کہ آپ اپوزیشن کی تمام پارٹیوں کو اپنے ساتھ وہاں پر لے کے حکومت کو ٹف ٹائم دینے کے لیے اپنی ساری پارٹی کو آپ وہاں لیں جو اندر موجود ہیں. ان کو جو لوگ بھی آپ کے ساتھ تعاون کریں حکومت کو ٹف ٹائم دینے کے لیے، پیپلز پارٹی ہو، عوامی نیشنل پارٹی ہو یا دیگر پارٹی، حکومتی اتحادی پارٹی بھی ہو سکتی ہے. اگر وہاں قاعدے کے ساتھ تعاون کر کے عوام کی ریلیف کے لیے کوئی اس بجٹ میں رکاوٹ بنے یا بجٹ میں کوئی بہتر تبدیلی لانے کے لیے کوشش کی جائے تو میں سمجھتا ہوں یہ کوئی اچھا ایسا قدم ہے، یہ کوئی غلط قدم تو نہیں ہے.
گوری صاحب یہ بتائیں کہ ظاہر ہے مسلم لیگ نواز علیہ ہے جے یو آئی کی، تو اس وقت جو میاں نواز شریف صاحب کا مزاحمتی بیانیہ ہے، جبکہ شہباز شریف صاحب کا لگتا ہے کہ مفاہمتی بیانیہ ہے، تو اب اس کو ظاہر پی ڈی ایم میں آپ شامل بھی ہیں، تو یہ شہباز شریف کا جو مفاہمانہ رویہ ہے اس کو آپ کیسے دیکھتے ہیں؟ دیکھیے، ہر بندے کا ایک اپنا مزاج ہوتا ہے. جہاں تک بحثیت پارٹی رویہ ہے، میں اس اجلاس میں شریک تھا جو پی ڈی ایم کا بھی آخری اجلاس ہوا. میاں شہباز شریف صاحب بھی بیٹھے ہوئے تھے، محترمہ مریم نواز شریف صاحبہ بھی تھی، اور ویڈیو لنک پہ جناب نواز شریف صاحب بھی اس میں تھے، اور غلام اختر مینگل صاحب بھی تھے. تو اس میں ایسی کوئی مفاہماتی کوئی بات نہیں ہوئی ہے، اور وہی جو میاں صاحب کا بیانیہ ہے وہی مسلم لیگ نون کا بیانیہ تھا. اس میں احسن اقبال بھی تھے، شاہد خاقان بھی تھے، میاں شہباز شریف خود بیٹھے ہوئے تھے. یہ میڈیا پہ کچھ چیزیں ہیں چلتی رہتی ہیں، تو اس کو کسی پارٹی کا بیانیہ نہیں سمجھنا چاہیے. کسی شخص کی ذاتی خواہش ہو سکتی ہے تو اس کی ہو سکتی ہے. میں سمجھتا ہوں وہ بھی ایسا نہیں ہے. اس حد تک نہیں، اگر ہوتا تو اپنی خواہش کا اظہار اجلاس میں کرتے ہیں. انہوں نے ایسی کی بات نہیں. اچھا گوری صاحب، اچھا پی ٹی ایم کے معاملے پہ تو ظاہر ہے مولانا صاحب ہیں، ان سے مشاور ہوتی، باقی چیزیں ہوتی. کیا شہباز شریف صاحب جو بھی فیصلہ کرتے ہیں پارلیمنٹ کے سطح پہ، پیپلز پارٹی سے رابطہ کرنا ہے یا پھر حکومت کو اجلاس چلانے کے حوالے سے فیسلیٹیٹ کرنا ہے، تو جے یو آئی کو آن بورڈ لیا جاتا ہے شہباز شریف صاحب کی جانب سے؟ ہمارے پاس پارلیمانی اراکین ہیں، جناب اسد بابو صاحب ہمارے پارلیمانی لیڈر ہیں، وہ ان سے مشاورت کرتے ہیں، وہاں رابطے میں رہ کے چلاتے ہیں سارے سلسلے. اور جہاں مشاورت نہیں ہوگی تو پھر ہم آپ کے سامنے لے آئیں گے، پھر ہم اس کو چھپانے والی بات نہیں ہوگی. اچھا گوری صاحب، نون لیگ کی جانب سے اے پی سی کا کہا گیا ہے کہ اے پی سی بلائیں گے، تو اس اے پی سی میں پاکستان پیپلز پارٹی بھی ظاہر شریک ہو رہی ہے، گو کہ اے پی ڈی ایم میں پاکستان پیپلز پارٹی نہیں ہے، تو کیا اے پی سی میں جے یو آئی کی قیادت شریک ہوگی، یا آپ کا اے پی سی کے حوالے سے کیا موقف ہے؟ اے پی سی کے حوالے سے میاں شہباز شریف صاحب نے مولانا فضل الرحمان صاحب سے رابطہ کیا تھا، اور مولانا صاحب سے ان کی بات ہوئی ہے. مولانا صاحب نے، چونکہ ان کا ایجنڈا ہے آئندہ الیکشن کے لیے اصلاحات، الیکشن صاف ستھرا کرانے کے لیے، فیئر الیکشن کرانے کے لیے، اس میں تمام پارٹی جو پارلیمنٹ کے اندر ہیں یا باہر ہیں، سب کی ایک متفقہ رائے لانا چاہتے ہیں. کیونکہ پارلیمنٹ کے اندر تو یہ انہوں نے جو بھی کرنا تھا کر لیا، تو اس لیے وہ چاہ رہے تھے کہ اس طرح کی ایک صورتحال ہو. تو اس کے لیے وہ پارٹیز بلا رہے ہیں. انہوں نے مولانا صاحب سے مشورہ کیا، مولانا صاحب نے باقاعدہ انہوں نے مولانا صاحب سے اجازت بھی مانگی، مشورہ کیا. مولانا صاحب نے کہا اچھی بات ہے تمام ساتھیوں کا اس اہم ایشو پہ، کیونکہ ہماری پوری تحریک پی ڈی ایم کی جو ہے فیئر الیکشن کے لیے تحریک ہے، اور اگر اس کے لیے اگر ساری پارٹیوں کو اے پی سی میں کوئی اچھی رولنگ آ جاتی ہے اور ایک نقطہ نظر پہ پہنچ جاتی ہے ایک نقطے پہ، تو یہ کوئی اچھی بات ہے، اس میں برائی تو نہیں ہے کوئی. اچھا گوری صاحب یہ بتائیں کہ ظاہر پی ڈی ایم میں شمولیت کے لیے پاکستان پیپلز پارٹی کہا گیا ہے، آپ غلطیاں تسلیم کریں پھر ہی آپ آ سکتے ہیں، تو ظاہر پاکستان پیپلز پارٹی اس موڈ میں نہیں لگ رہی ہے. تو کیا اگر پاکستان پیپلز پارٹی معافی نہیں مانگتے، غلطیاں تسلیم نہیں کرتے ہیں، تو اے پی سی ہے یا دوسرے فورمز میں کیا بلاول بھٹو زرداری کی جے یو آئی کی قیادت سے ملاقات کا کوئی امکان ہے؟ تو انکار کہیں بھی نہیں ہے، ملاقات کا تو کوئی انکار نہیں ہے، لیکن جو فیصلے ہیں ان پہ عمل درآمد ضروری ہے. جو پی ڈی ایم کے فیصلے ہیں ان پہ جب پیپلز پارٹی بھی اس کو چلنا چاہیے، اے ایم پی کو بھی چلنا چاہیے. انہوں نے پی ڈی ایم کے فیصلوں سے روگردانی کی ہے، پی ڈی ایم کے فیصلوں کو انہوں نے کہوالا کیا ہے، تو پھر اس پہ ان سے معذرت مانگی جا رہی ہے، اور ان کو معذرت قبول کرنی چاہیے. غلطیاں انسانوں سے ہوتی ہے، سیاست میں آنا کوئی چیز نہیں ہوتی، عوامی فلاح و بہبود مین چیز ہوتی ہے. پیپلز پارٹی جمہوری پارٹی ہے، ذوالفقار علی بھٹو صاحب نے جمہوریت کے لیے اپنی جان دی، محترمہ شہید ہوئی. تو پیپلز پارٹی کو وہی انداز، وہی جمہوری رویہ اپنانا چاہیے. یہ تو آمرانہ رویہ ہوتا ہے کہ اپنی بات پہ اڑ جانا کہ یہ ہماری بات ہے. انہوں نے غلطی کی ہے، ان کو تسلیم کرنا چاہیے، اور ان کو اگر وہ غلطی تسلیم کرتے تو ایسا نہیں تھا کہ پی ڈی ایم میں بھی ان کے لیے راستے کھل جائیں گے. ایسا ایشو نہیں ہے.
फिलहाल तो जो हमें बताया गया है वो सिर्फ इलेक्शन के इस्लाहात के हवाले से है, इसके अलावा कोई एजेंडा हमें फिलहाल नहीं बताया गया। अब वहाँ देखेंगे क्या एजेंडा सामने आता है, उसके बाद बात करेंगे। अच्छा, मैं एक बात बताऊं, इसमें कोई शक नहीं है कि पीपल्स पार्टी और एएनपी के रवैये से वो लोग मायूस हुए हैं जो पीडीएम से बहुत वक्त लगा के बैठे थे और तहरीक आखिरी स्टेज पे पहुंच गई थी। अगर हम इस्तीफों का ऐलान कर देते तो ये हुकूमत बजट न पेश कर सकती, इसकी पोजीशन खराब थी। हुकूमत के अंदर इतने ग्रुप बन चुके थे, वो भी इस्तीफा देने के लिए तैयार थे। जो हुकूमती ग्रुपों ने भी, पीटीआई के अपने लोगों ने ऐलान किया कि हम इस्तीफा दे देंगे। इस सूरत हाल में पीपल्स पार्टी ने मैं समझता हूँ बैक डोर चैनल से पीटीआई की जो उसको हमायत की, उसकी कवर पे हाथ रखा है, ये उन्होंने ज्यादती की है। बहरहाल ये तहरीक है, तहरीकें रुकती नहीं है, तहरीकें कमजोर नहीं होती और इंशाल्लाह आप देखेंगे ये आवामी ताकत पहले से ज्यादा होगी, क्योंकि इनके रवैये आवाम के सामने आ चुके हैं और इंशाल्लाह जब हम जलसों में जाएंगे आवाम को मोबिलाइज दोबारा हम करेंगे। तहरीक को हम वहीं से शुरू कर रहे हैं जहां हमने स्टैंड किया था और अब इंशाल्लाह वहीं से तहरीक शुरू। आप देखेंगे हमारे जलसे पहले से ज्यादा भरपूर होंगे, इंशाल्लाह किसी की कमी आपको महसूस नहीं होगी। गौरी साहब, मरियम नवाज साहिबा ने कहा है कि हम वज़ीर आज़म को स्पेस देंगे, उनको हटाएंगे नहीं, उनको सियासी शहीद नहीं करना चाहते। पीडीएम का जो पहला दौर था उसमें तो यही था कि भाई इमरान खान को हुकूमत हटाएंगे, उनको इक़्तिदार नहीं देंगे। अब जब आप जलसा करने जा रहे हैं तो आप इमरान खान को हटाएंगे भी नहीं। लोगों की जो तवक्को थी, अब वो किस माइंड सेट के साथ आएंगे और किस जज्बे के साथ आएंगे जो पहले वाला बयानिया वो एग्जिस्ट नहीं करता पीडीएम में? मेरा ख्याल बयानिया वही है, पीडीएम का बयाना तब्दील नहीं हुआ है और मैं समझता हूँ मरियम साहबा ने जो कुछ कहा है वो किस तनाज़ुर में उन्होंने कहा है मेरे इल्म में नहीं है। पीडीएम के बयानिए में कोई तब्दीली नहीं आई है, पीडीएम का वही बयानिया है। पीडीएम इस हुकूमत को एक घंटा भी बर्दाश्त करने के लिए तैयार नहीं है। हम ये जलसे जुलूस और मुजाहरे हुकूमत पे दबाव के लिए कर रहे हैं, हुकूमत को घर भेजने के लिए कर रहे हैं। ठीक है मोहम्मद असलम गौरी साहब, बहुत शुक्रिया, आपने हमें टाइम दिया। नाजरीन हिते वठूं था मुख्तसर ब्रेक बाद हाज़िर थींदासीं। नाज़रीन वेलकम बैक। नाज़रीन इन वक्त असांखे टेलीफोन लाइन ते जॉइन किया है शाह मोहम्मद शाह साहब, जो मुस्लिम लीग नवाज़ सिंध जो सदर है। अस्सलाम वालेकुम शाह साहब। शाह साहब, इहो ॿुधायो त हिन वक़्तु तव्हां मौजूदु आहियो, उस्मान काकड़ साहब जी रैलत थी वई आहे, तव्हां सेनेटर आहे ऐं तव्हां छा चवंदो उस्मान काकड़ लाइ हिकु पॉलिटिकल पर्सनैलिटीज़ हुई? उस्मान चाचा नंढी हुकूमतुनि में जमहूरियत जो वॾो आवाज़ हो। उस्मान चाचा जो सियासी उस्ताद जेका महमूद खान जगज़ई या जंहिं पार्टीअ जो तालुक हो, क़ौमी जमहूरी तहरीक जो रूह रवा हो ऐं जमहूरी आवाज़ हिन असांखां छॾाइजे। एंटी इस्टेब्लिशमेंट वॾो आवाज़ जेको हो अॼु ख़तमु थी असांखां विछड़ी वियो आहे। मां इंतहाई दुख में आहियां, छाकाणि मुंहिंजो साथी रहियो आहे, मुंहिंजो दोस्त रहियो आहे। अलाह ने पोयां खे ताक़त ॾे सब्र जी, पार्टी उन पैगाम खणी वञे। जीअं त साईं इहो ॿुधायो त क़ौमी असैम्बली जे इजलास में अपोज़िशन ऐं हुकूमत जे विच में तमामु जेको तव्हां माहौल ख़राबु हुयो, गोड़ नारेबाज़ी ऐं हिक ॿिए खे ग़लति जुमलनि जी ॾे वठि थी, तव्हां छा था सम्झो त मौजूदा हुकूमत जा वफ़ाक़ी वज़ीर बि अपोज़िशन ते हला कनि पिया? इन माहौल खे कीअं पिया ॾिसो? हमेशह हुकूमती वज़ीर या जेके मेंबर आहिनि उन माहौल खे मुंहिंजा भाउ अर्ज़ु इहा दुनिया जी जमहूरी पार्लियामेंट इहो जो गौरसभा थींदो, पर ही पहिरियों दफ़ो दस्तूर है जो गवर्नमेंट पे अपोजिशन ते हला करे। हमेशह अपोजिशन एहतजाज कदी है, ॻाल्हाईंदी है, गोड़ कदी है। ही तो पहिरियों दफ़ो हुकूमत पे करे। सिधी सी ॻाल्हि आहे, ही हुकूमत मुल्क जे अंदर गैर जमहूरी कुवतुनि खे दावत थी ॾे। इमरान खान थकिजी पियो आहे। इमरान खान बुनियादी तौर ते गैर जमहूरी कुवतुनि जो पैदावार है, वो माहौल पे पैदा करे तो मुल्क में या सदारती राज में
या सफ़ा मुल्क जे पार्लियामेंट जे सफ़ा मुल्क में जमहूरियत जो तदाबीर ॾे इहो इहा ॻाल्हि आहे ॿी कुझु कोन मूंखे नज़र इहा नज़र अचे। तव्हां छा था सम्झो त हाणे हिन वक़्तु जेका बजट इजलास आहे हलंदड़ आहे बहरहाल पोइ बि अपोज़िशन इहो महसूसु कयो त हाणे बजट आहे बजट पास थियणी आहे इन जे करे मुफ़ाहमत बि कई हाणे स्मूथली इजलास हले पियो अपोज़िशन जो किरदारु ऐं जेका हुकूमत जो किरदारु आहे उहो कीअं था ॾिसो था? अपोज़िशन त सुठो नमूने इख़्तियार कयो आहे त अपोज़िशन त जमहूरियत खे डिरेल करणु नथी घुरे जमहूरियत खे पटड़ीअ ते लाइणु नथी घुरे अपोज़िशन ॻोल्हे लॻी जमहूरी सिस्टम खे हलाइण जी ख्वाहिश आहे पर सुवाल हीअ आहे त हीअ जेको इमरान ख़ान जेके आंदो वियो आहे आइण वारा छा था चवनि सिधी सही ॻाल्हि साफ़ आहे अमेरिका जे हवाले अंदाज़ पेश ॾिना विया आहिनि इज़राइल खे तस्लीम कयो वेंदो ऐं कश्मीर जी तहरीक तां इमरान ख़ान हथु खणंदो इमरान ख़ान हिन मुकमिल ते एजेंडा उन ते कमु करे थो जंहिं ते यहूदी लाइ बि कमु कंदी आहे उन ते हीउ बुनियादी तौर ते जूज़ लाबीअ जो माण्हू आहे हीउ गोल्ड समत जो सहुरो आहे गोल्ड समत जी पैदावार आहे। शामन शाह साहब तव्हांजी वॾी महिरबानी तव्हां असांखे टाइम ॾिनो नाज़रीन ही शो तव्हां ॾिठो ईंदड़ राजधानी टाइम में कंहिं नए मौज़ू सां गॾु हाज़िर थींदासूं पंहिंजे मेज़बान गौर गांगरो खे इजाज़त ॾींदा अल्लाह हाफ़िज़।